लोकाभिरामं श्रीरामं विरमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे विषुपचारवार्थजातिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोस्तुते लक्ष्मीनारायणो मामहे तुभ्यो अग्रवत्रि आने ఉంటాను ఆనే ఉంటాను రూపం ఏసేదిరా రూపం తెట్టారు గాని అలా ఇగా నీదిగా మీరు ఏయ్ वाले गिटार सुशांत ओम रे ओम वनस्फूर्धैरागन्धैर्गृहे धूपोजं प्रतिगृहीतां धूपमाग्रापयामि साक्षात् दीपं सन्दर्शयामि ఇస్తారా ఖరాబ్ అయినది ఇంకోటి ఇంకో ఇస్తారా లేదా చిన్నది ఉన్నది చూసి ఇట్లా చూసి సారి ఇస్తారా చాలా చాకు పెట్టు అరే लक्ष्मीनारायणेभ्यो मामहेत्रेभ्यो वाणिरण्यगर्भदेवताभ्यो नमः सती वृन्दाभ्यो नमः इन्द्रादिष्टु दिक्पालकदेवताभ्यो नमः रुन्ददिवचष्टाभ्यो नमः सीतारामभ्यो मातापितृभ्यो नमः अग्निभ्यो महाजनेभ्यो नमः जम्याः केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः त्रिधराय नमः वृश्चिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः प्रज्ञमानोर्धा पुरुषोत्तम अदोक्षजानारसिंहाच्युता जनार्दनमन्त्रे नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः ओम श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः ओम मत्तुस्तन्तो भूतपिशाचाहं वेदे भूमिपारकः एते सेवावीरोदेने ब्रह्मकर्म समारभे ओम बम बमः ओम नमः भर्गो देवस्यादिमहि योनाः प्राचोदयात्मपञ्चोदृशमृतं ब्रह्मपूर्ववस्तुरं ममोपात समस्ता दुर्दक्षयद्वाराः श्रीपरमेश्वरावृत्यर्थं सुमेशमुहूर्तस्त्रमहाविष्णुराज्ञाय प्रवर्धमानस्याद्य ब्राह्मण द्वितीय प्रारार्धस्वेदवराः कल्पे वैवस्वतामन्मन्त्रे कलियुगे प्रथमपादे जम्बुद्वीपे प्रथमवर्षे प्रथमकण्डवेरोर्दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य ईशान्यप्रदेशे कृष्णा कावेरी गोदावरीयोर्मध्ये समस्तदेवत ब्राह्मण श्रीमाता प्रथमदलिदेवस्थान सन्निधास्मिन् वर्तमानके व्यवहारिकचान्द्रमानेनाः प्रभवादिषष्टि संवत्सराणां मध्ये स्वस्ति स्त्री विश्वावासनामसंवत्सरे दक्षिणायने शरदृतु यः आश्विनमासे शुक्लपक्षे शुद्ध विधिया तिथियो श्रीमान् देवी शरन्नवरात्रि महोत्सव यः द्वितीय वाहिक पूजां जयवासरे श्री वेदमाता गायत्री देवता अवतार महोत्सव संदर्भस्य शुभनक्षत्रे शुभकरणे मंगलविशेषप्रतिष्ठायां सुविधौ त्रिमहान्त्रपति गोत्रोद्भवस्य सवर्णसब्रह्मर्षि गोत्रोद्भवस्य शुभाचार्यनामधेयस्य श्रीमान त्रिपदहारिणिका नामधेयस्य सपुत्रकानाम् अभिनयनामधेयस्य रवीन्द्रामधेयस्य स्मः सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यविजयावयायुरारोग्य ऐश्वर्यावृद्धिरस्तुष्टकाम्यप्रसिद्धिरस्तु मनोवाञ्छा फलसिद्धिरस्तु श्रीमान त्रिपति गोत्रोद्भवस्य पालकोण गोत्रोद्भवस्य नामधेयस्य वेङ्कटनामधेयस्य श्रीमान त्रिपदः नागम्म नामधेयस्य सन्दीप नामधेयस्य अनिल नामधेयस्य सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यः मार्कण्डेय गोत्रोद्भवस्य रामराव श्रीधर नामधेयस्य गोल्लं गोत्रोद्भवस्य यशवंत नामधेयस्य कमंडल कमण्यमहामुनि गोत्रोद्भवस्य सुशांत नामधेयस्य मार्कण्डेय गोत्रोद्भवस्य लक्ष्मण नामधेयस्य मार्कण्डेय गोत्रोद्भवस्य राकेश नामधेयस्य అంతేనా సహకుటుంబానాం క్షేమస్థైర్యధైర్య విజయాప్రియస్త్రియస్తు నమస్కారం చేసుకోండి చెప్పండి మమ ఆస్మాక సహకుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభి వృద్ధ్యర్థం ధర్మ అర్థ కామ్య మోక్ష చతుర్విధ
వివిధ ఫల ఫల పురుషార్థ పురుషార్థ సిద్ధ్యర్థం సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీ వేదమాత వేదమాత గాయత్రీదేవి గాయత్రీదేవి అనుగ్రహ సిద్ధిరస్తు ఓం నమో ఆరూఢన్మగ్వేనాపసమాప్యార్థం శ్రీమహాగణాధిపతయే నమః తదంగ కలిశారాధనం కలిశం గంధపుష్పాక్షతైరభ్యర్చాః కలిశస్తమక విష్ణోః కంఠే రుద్రస్సమాస్త్రితః మౌనే తత్రస్తుతో బ్రహ్మమాత్మే మాతృగుణాస్పృతః కుక్షౌ జాగ్రా సర్వే సప్తదేవాః వసుంధరార్గ్వేదో యజుర్వేదో సామవేదో ధర్మణాంగే చ దైతస్త్రవే కలిశం సమాస్త్రితా కలిశే దాపతే పవిత్రే పరిశిచ్యతే ముక్తిర్విజ్ఞేజ వర్ధతే ఆభోవాః ఇదికం సర్వ విశ్వభూతన్యావః ప్రాణాపజమాపన్న భావో మృతమాపః సంప్రాడాప విరాడాపస్మరాడాపోః పశ్చన్నంగస్య భజోతింగస్య భుజంగస్య పాశస్య మాభా सर्वे देवतमं पूर्ववस्वरं गंगे जवने देवाः कृष्णा कावेरी गोदावरी नर्मदा चंद्र कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु अयन्तु कलाल पूजार्थं दुर्दक्षयकारकलशोदकेने देवानात्मानं संप्रोक्षयामि देवानात्मानं संप्रोक्ष अपवित्रो पवित्रो सर्वावस्थां समाभ्यन्तरसीयम् असूलिदे पुनरस्मान् दक्ष प्रणप्रणः ह्यनो देव भोगजुक्यस्ये सूर्याच्यनं देवनवदे मृडायानाः स्वस्ति मृतमयि प्राणो अमृतम प्राणदेवायनस्तानामुपव्यदेस्तरो भव वरदो भवात्मको भवात् प्रसन्नो भव स्थिरासनं कुरु गणानां त्वाः गणपतिकं भवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पृतः आनस्पृह्णन्नोदमहागणाधिपति नमः ध्यायामि ज्ञानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि सुवर्णरत्नखचित सिंहासनार्धवक्षं समर्पयामि पादयोः पाद्यम् हस्तयोर्गं समर्पयामि चुद्धोरिकस्तनपजारिकस्तनपजाप्रतस्तनपजाजम्यम् अभिवस्त्रान् समर्पयामि समर्पयामि अक्षं समर्पयामि सर्वाभरणं यज्ञोपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि भुक्काफलानि समर्पयामि अक्षतां समर्पयामि पुष्पे पूजयामि ध्यानवाहनादि षोडोपचार पूजां च करिष्ये ओम श्री माता वेदमाता गायत्री देवतमावाहयामि आवाहनं समर्पयामि सुवर्णरत्नखचित सिंहासनार्थम् अक्षतां समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः समर्पयामि चुद्धोरिकस्नानाम् उपचारिकस्नानपञ्चामृतस्नानपजाजम्य भवस्त्रां समर्पयामि उपविदान् समर्पयामि अक्षं समर्पयामि सर्वाभरणं समर्पयामि यज्ञोपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि ओम हिरण्यवर्णां हृणीं सुवर्णरहितस्त्रयां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मवावहादं मम जातवेदो लक्ष्मीं प्रपगामिनीं यस्यां रण्यं विन्ध्येयं वस्त्रादप्रबोधिनीं कांक्षोस्मिदं हिरण्यप्राकारमार्धलयन्तीं दर्तां दर्पयन्तीं पद्मे सदं बद्धवर्णं कामयोपव्ये स्त्रीमानसः वाकुचं पशूनां रूपमन्यस्त्रियन्तां नचः देवीमातृमर्धयङ्करणं पुष्टिमिङ्गलां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मवावहादं मम जातवेदो लक्ष्मीं प्रपगामिनीं यस्यां रण्यं विन्ध्येयं वस्त्रादप्रबोधिनीं श्री महादेवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती श्री वेदमाता गायत्री देवतः उद्धोदकस्नान पञ्चामृतस्नानमुखे आचमनीयम् अभिवस्त्रान् समर्पयामि उपविदान् समर्पयामि क्षं समर्पयामि सर्वाभरणं समर्पयामि यज्ञोपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि भुक्काफलानि समर्पयामि गन्धं समर्पयामि भुक्काफलानि समर्पयामि क्षं समर्पयामि पूजयामि